नाज़रीन असां मौजूद आहियूं कराची प्रेस क्लब ते जिते बलोच वॉइस फॉर मिसिंग पर्सन पारां एहतजाज कयो पियो वञे। असां हिते मौजूद गुम थियल माण्हुनि जे वारसनि ऐं सियासी समाजी अॻवान सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। बलोच, सिंधी, पश्तून जो मिसिंग पर्सन है, शिया मिसिंग पर्सन है, उनके साथ उनकी फैमिली के साथ इज़हार यकजहती के लिए ख़ास तौर पे बलोचिस्तान का सूबा जो है और वहाँ के जो लोग हैं हमारे बलोच साथी, वो एक लंबे अरसे से जुल्म और ज़्यादती और जबर का शिकार हैं। लोगों को उठाया जा रहा है बग़ैर किसी कानूनी इख्तियार के, बग़ैर किसी आइनी इख्तियार के उन्हें गायब कर दिया जाता है। मेरे मुतालिबात हैं जो बलोच, सिंधी, पश्तून, बरावी जो भी है जिनको उठा के लेके गए हैं उन्हें बाजियाब किया जाए, क्योंकि हमारे जो बंदे हैं वो बेकसूर है। मोहम्मद नसीम को उठा के लेके गए हैं, वो खुद कानून का एक स्टूडेंट था, फाइनल ईयर का स्टूडेंट था, उसको बिना बेगुनाह उठा के लेके गए हैं। मुझे भी उसके साथ उठा के लेके गए हैं। मुझे तीन महीने के बाद फिर बाजियाब किया गया। मोहम्मद नसीम अभी भी उन लोगों के कब्जे में। अगर वो मुजरिम है उन लोगों के नजर में तो उसे कोर्ट में ला के पेश किया जाए, उसे जेल में दे दिया जाए। कोर्ट जो भी सजा देगी हम उसे तस्लीम करेंगे, लेकिन इस तरह हमारे बंदों को छुपा के ना रखा जाए। हम चाहते हैं कि उसे ला के पेश किया जाए। अगर खुद ही उन लोगों को अपने कानून पर, अपने अदलिया पर यकीन ही नहीं है तो उनको ताला लगा दिया जाए, अपना खुद ही कानून बनाए। असीं कराची प्रेस क्लब ते बीठल आहियूं। ही जेको एहतजाज आहे राशिद बलोच जी फैमिली जे तरफ़ खां आहे ऐं मुतालबा असांजा सिधा आहिनि त कंहिं बि माण्हू ते अगरि को बि ॾोह आहे त हिन मुल्क जूं अदालतूं आहिनि। हिन मुल्क मां असांजा माण्हू छो था खंबिया वञनि, भले उहे बलोच हुजनि, पश्तून हुजनि या KPK खां हुजनि। सिंधियुनि जे तादाद में हाणे रिसेंटली असांजो अब्दुल फताह साहब खे खंबियो वियो आहे ऐं राशिद बलोच खे अॼु 1 साल पूरो थी वियो आहे। अदा मसूद शाह आहे। असीं उन्हनि सभिनीनि जी आज़ादी जी घुर कयूं था ऐं जेको बि उन्हनि ते ॾोह आहे त हिन मुल्क जूं अदालतूं आहिनि उन्हनि में आंदो वञे। असांजो मुतालिबो इहो आहे, जेको एहतजाज बि कयोसीं लापता अफ़राद जे बारे में, जेको आहे न राशिद हुसैन बलोच खे रिहा करे छॾियो, नसीम बलोच खे जेको खयो अथव हुनखे रिहा कयो, हुनजे घरवारीअ खे तव्हां रिहा करे छॾियो। बाक़ी जेतिरा बि असांजा लापता अफ़राद आहिनि सभिनी खे रिहा कयो। नाज़रीन एहतजाज कंदड़ वारसनि, सियासी समाजी अॻवाननि ऐं इंसानी हक़नि जे अॻवाननि जो इहो चवणु हो त जेकॾहिं खंबे गुम कयल माण्हुनि जो को ॾोह आहे त उन्हनि खे अदालतनि में आंदो वञे। कैमरामैन जावेद जोन सां गॾु रज़ा कासी, अवामी आवाज़ TV, कराची। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।